दंतेवाड़ा म मतदाता जागरूकता करे बर जिला पंचायत डहान ले विशेष कार्यक्रम रखे गे रिहिस हे। येमा नवा मतदाता मन ला पूरा जानकारी दे गिस। अवइया विधानसभा चुनाव ल देखत दंतेवाड़ा जिला म मतदाता जागरूकता कार्यक्रम चलाए जात हे। एला स्थानीय भाषा में बोटा पंडुम केहे जात हे, जेकर मतलब होथे कि नवा मतदाता मन ल अवइया चुनाव म अपन मतदान के अधिकार के उपयोग करना हे। एखर बर नियम बताए गए हे कि जउन भी लड़का या लड़की अवइया 1 जनवरी के 18 साल के उमर पूरा कर लिही, ओला मतदाता परिचय पत्र प्राप्त करे के अधिकार हवे अउ ओला अवइया चुनाव में वोट डाले बर मिल सकत हे। एखर बर कलाकार मन के भी मदद लिए जात हे, जेमन की मनोरंजक गीत के माध्यम से स्थानीय लोगन मन ला अपन भाखा बोली म मतदान के महत्व के बारे में जानकारी देवत हे। ए कार्यक्रम में सफल बनाने वाला दूसर विभाग के कर्मचारी मन घलो भाग लेवत हे। ए कर्मचारी मन डहार ले आज अलग-अलग गांव में जाके लोगन मन ला, हितग्राही मन ला शॉल, नारियल और छड़ी वितरित करे गिस। संगे संग ओमन ला मतदान के महत्व के बारे में घलो बताए गिस। एमा मत्स्य विभाग, कृषि विभाग, उद्यान विभाग, चिकित्सा विभाग और महिला बाल विकास विभाग के कर्मचारी मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।